सुनबे बेटा, अगर एक बार तैं मोर सामने आए गए ने, तो इतना मारहूँ, इतना मारहूँ, जो नर्मदा के पानी की जगह में तोर खून बोही। बस एक बार तैं मोर पास आ जा। अब रखबे फोन। हाँ? मेरे को बिल्कुल जानता नहीं है। अभी मजा आएगा ना भिड़ू। मारो, हमको मारो। कैसे करथस रे? कुत्ता है तू, कुत्ता। देखो कैसे बत्तीसी दिखा रहा है। कर मेरे को जानता नहीं है ये। ओ तेरी बहन की लग। बेकार है भैया, मैं तो टूट गया। सपन डारेंव भाई, माया के मारे मैं रो डारेंव रे। कैसे रे, काय हो गइस? कहाँ गिर गे रहस? गिर गे रहेंव? नहीं, तुमला गिरे हँव जैसे दिखथों का? त काय होइस तोला? अरे, वो टूरा आय माँ, बहुत मारिस मोला। हाँ, कछु गलती करे होबे त मार खाए हस। हाँ, जब भी मार खाहूँ त मतलब मोरे गलती हवे। अरे, कभी तो अपन बेटा के तारीफ कर देता, अगर एक बार तारीफ कर देता त मोर दिल खुश हो जातिस। अच्छा। अच्छा सुन तो अम्मा। हाँ? मोला असना पैदा काला करे हा? त कसना पैदा रे? पतले, दुबले, करिया, सब कुछ जितना भी आइटम हे तेन मोरे काम मिक्स कर दे हा। अगर एकाठो दूसर लड़का में अगर मिक्स कर देता तो तुम्हार बाप के कहीं जातिस। अरे दाऊ, तैं मौसम के वजह से असना करिया हवस रे। अच्छा। मौसम की वजह से? अरे तो तुम मोला बरसात में पैदा करता ना, तो मोर शरीर में पूरा पानी च पानी रहतिस, तो सबका कोई मोर ऊपर इम्प्रेस होतिस। एक काम कर रे दाऊ, तैं तान के मेहनत कर और तान के काम कर, तो तोर बॉडी शॉडी, तोर जो फेस में ग्लो बाकायदा आ जाही, और तोला टूरी पटाए की जरूरत भी ना पड़ी, वो टूरी तोर कहाँ खुद आ जाही, है ना जी? काम करे कर। ठीक है, तो आज के बाद तान के काम करूँ, तान के मेहनत करूँ और अपन शरीर ला बॉडी शॉडी बनाहूँ, देख लेहू। बेकार है भैया, मैं तो टूट गया। अच्छा। ना रे टूरा, तैं एती कहाँ आ जात हस? अच्छा। कछु नहीं बाई, मोर शरीर पूरा तरीका से सुखाए गइसे, त उहिच के टेंशन में आए हे, तू घूमत रिहात हूँ। अच्छा, यह तो बता, मोर शरीर के कैसे करूँ? कछु आइडिया वाइडिया बता तो। अच्छा। हाँ रे दाऊ, तोर अम्मा ला पूछ के देखबे, तोला सावन में पैदा करे रहा कि भादो में रे? मोर अम्मा कहत रहा है कि कुंवार कातिक में पैदा करे रहा, जेन समय में सूर ल गिरहड़ लगत रहे ने, बस समय में मैं पैदा ले रहा हूँ, तय असना शरीर हवे मोर। अरे दाऊ, तोर दुख ला देख के मोर आँखी से नंदिया बहन लग। पर मोला तो नहीं दिखे। ए दाऊ, तैं डॉक्टर कहाँ जा और इलाज विलाज कर। बेकार है भैया, मैं तो टूट गया। ठीक है, तो भाई जात हूँ मैं ना। एक बार जात हूँ तो मेडिकल के दुकान में, वहूँ मोर का अगर कछु दवाई ववाई मिल जाही, तो खाए वाए के अच्छे से बॉडी बनाहूँ और कई ठो टूरी पटाहूँ। हाँ भैया, काय चाहिए तोला? आ बैठ। भाई मोला, तैं कोन हस? मैं दुकान के सेठ हूँ। चल हट बे, सेठ जैसे लगस नहीं, तोर सेठ कहाँ है? सेठ नहीं चाहूँ तो सेठ घास में ना लगूँ तो कौन लगी? अच्छा। देख, सबला घोंचू बना लेबे, मोला बनाने की बिल्कुल जरूरत नहीं है। हाँ। ये आलतू फालतू आदमी से मैं बिल्कुल बात नहीं करेगा। अरे भाई, ये काहे लड़ रहे हैं यार भाई, बताओ ना यार भाई, छोड़, छोड़। तो दुकानदार है, हाँ? बैठारना चाहिए बेइज्जत भाई के। अरे तो आलतू फालतू बोल रही है। अरे आलतू फालतू नहीं यार, बैठा, बैठ भाई। कौन है दुकान के मालिक? हाँ, दुकान के मालिक मैं हूँ। कहत रहा दुकान के मालिक, तोला ज्यादा दुकान में तो मैं भी रहता हूँ, मैं भी दुकान के मालिक हूँ। मालिक तो मैं हूँ यार, बैठा, बैठ। अच्छा। चल अंदर बैठ बट्टो। साले हियाँ बैठ के रहबे। हाव, हाव, दादा जा। और भाई, तोला का चाहिए यार, बता ना। अच्छा। मोर शरीर ला देख के तोला कैसे लगथे? अरे भाई, मैं बताऊं, तोर शरीर देख के ऐसा लगथे, मैं बता रहा हूँ, कोई के मत बताहे। अपन मोर दुकान में तोर लाइक, तोर शरीर के हिसाब से स्पेशल टी शर्ट है, वही तो पहन ले भाई। मैं बता रहा हूँ, बहुत लड़की तैं पटा सकत है। लाजवाब टी शर्ट मस्त, खाली वो धोले में ना पानी और साबुन दोनों कम लगी भाई। टी शर्ट के अलावा और कछु बता। टी शर्ट के अलावा शर्ट ले ले भाई, तोर शरीर के हिसाब से मस्त टी शर्ट मिल जाए। टूट गया मैं तो अब। अरे भाई, मैं कपड़ा पहने हूँ। हाँ। मोर शरीर के हिसाब से बता। भाई, हाँ? तुम्हें का चाहिए ये बता यार भाई। हाँ? मोला? हाँ, तोला का चाहिए? देख, हियाँ बीचा करीबन 5, 6, 8, 10 ठो पैक निकलना चाहिए। पैक? हाँ, हियाँ बीचा करीबन इतना फक्का होना चाहिए। अच्छा। ऐसी कछु दवाई हुई तो दे तो। अरे यार, तुही का चाहिए, जो चाहिए कपड़ा उपड़ा के मामले में तो पूरे मिल जी, बाकी शरीर के मामले में यार कछु नहीं यार। टी शर्ट, शर्ट जो भी है, मैं तुही दे दूंगा यार। दुकान रखे ला तुमला कौन कह रहा है रे? दुकान में सब चीज उपलब्ध रखना चाहिए ना। अरे यार, देख यार, शरीर के हिसाब से यार कपड़ा चलता है भाई, तोर हिसाब से मिल जी यार। कपड़ा दुकान है बढ़िया, जो कपड़ा बोलेंगे वो कपड़ा तो मिल जी यार, बाकी। अच्छा सुन तो। हाँ यार। तोर दुकान में पाउडर मिली का? पाउडर? कहीं का यार पाउडर, तोला का चाहिए पाउडर यार, का करबे पाउडर से यार? उस पाउडर ला हाथ में लगा के बेटा तोर गाल में छापूं। अरे तो कपड़ा वाली दुकान कौन बना दे? सॉरी, तोला मालिक कौन बना दे रहा है ये दुकान के? अरे भाई, मैं भी परेशान हो गया हूँ यार, बेकार कपड़ा वाले दुकान है यार। जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे। हाँ भाई, बहुत हो गया लड़ाई झगड़ा। पाउडर वाउडर नहीं चाहिए। एक काम कर, मोर गर्लफ्रेंड ला गिफ्ट करे ले एक ठो कपड़ा दिखा दे। हाँ। बस ठीक है भाई, तोर ले मैं कपड़ा बता रहा हूँ भाई, कपड़े मोर लायक नहीं, मोर गर्लफ्रेंड का दिखा। हाँ, हाँ, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ बीचा कठौतिया में यह वीडियो शूट होइस हे और यह वीडियो में जो दुकान दिखाए हैं हम, जो प्रभु वस्त्र भंडार, अगर कठौतिया के आसपास या कठौतिया से कोई भी कपड़ा की दुकान में अगर तुमला सामान लेने हैं, तो प्रभु वस्त्र भंडार में आ जाओ। यहाँ भी तो तुमला सस्ते से सस्ते कपड़ा, बिंदास कपड़ा मिल जाही। और नीचे नंबर दे दहूँ, कांटेक्ट कर लेना। जय जोहार। और भाई, अपना जो है NKB roster, इनके चैनल को प्लीज लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करें। भाई का जो है वीडियो हमें बहुत अच्छा लगता है और इस भाई को जो है बहुत ऊपर तक अपने को पहुंचाना है। मिलते हैं फिर नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय। खेल के दबावा या खेल दबा के खेला, ऐसे मोला फर्क नहीं पड़े, बस क्लिक हो जाना। दबा के सब, हाँ। एसो मोरो बिहाव।